दरवेश बेचारे जो जवानी में वेही वयूं अखियूं दिल में सोची न बनाने बेहंद शिफा कान मिलंदी वञा मदीने शरीफ अखियूं जो वेठो मदीने आयो 5 साल मदीने में रहो 5 साल जो रहो तो अखियूं न मिलियूं अञा ताईं मगरिब जे मुल्क जो बादशाह आयो मदीने उन हिन खे ॾिठो हिन वरी बादशाह खे अचे चई साईं अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अब किथां जो साईं मां तव्हांजे मुल्क जो आहियां हिते भला कीअं अखियूं मुंहिंजूं वेही वियूं न दिल में ख्याल थियो मदीने वञी अर्ज़ कयां त तूं हबीब तूं तबीब तूं दर्दन जी दवा जानिब मुझे जी में आजार जा अनवा साहिब दे शिफा मियां मरीजन के आयो मदीने अखियूं मिली न सही घणा ॾींहं थिया सही ॾींहं जा 5 साल थी विया अखियूं न मिलियूं बादशाह खे जलाल आयो जोश में अची तो चए अरे चरिया हिन दर तां त माण्हू पलक जे अंदर लाइ छा वठी विया अखियूं तोखे न मिलियूं साईं कोन मिलियूं पुलिस वारो किथे साईं माया अरे हिन खे अंदर हण जेल में विझ सुबह जो टाइम थींदो हिन खे मौत जी सज़ा ॾींदासीं रात जो टाइम अखियुनि में लुड़काया जे पियो ज़हाले ख़ैश हैरानम अग़िस्नी या रसूल अल्लाह साईं मुंहिंजूं हाणे अखियूं त वेयूं रहंदो जान थी वञे परेशानम परेशानम अग़िस्नी या रसूल अल्लाह अज तहां भी सत कयो ये पुरानी कॉन्फ्रेंस आ हिन कॉन्फ्रेंस ते कई सालन खां मदीने जे साईं जी नजर मुबारक आ तहां भी चेजो ज़हाले ख़ैश हैरानम अग़िस्नी या रसूल अल्लाह हैरानम अग़िस्नी या रसूल अल्लाह परेशानम परेशानम अग़िस्नी या हबीब अल्लाह हथ मथे खड़ी चओ या रसूल अल्लाह जोर से चओ या रसूल अल्लाह आवाज से चओ या रसूल अल्लाह अखिन में जो लुड़का आया मदीने जा साईं बि आया पाए पांद गिचीअ में अंगण जेब अचण अब गुण ऐं बकचायूं ढकण थी ढकजन तोड़े लख हुजन तब मफियूं ॾिजन मेंदरा फरमाए तू साहिब ज़ादो सुपरी आउन सोरो नौकर बेहद कया बंदगी हथ बधी हाजिर मुता मेहर नजर प्री मलाहिज पाहिजी पाण फरमायूं अखियुनि ते जो हथ लॻो अखियूं मिलियूं दर ठड़काई बाहर कढो पुलिस वारा पिया चवनि ॿाहिरि सुबुह मौत जी सज़ा चे तो चरियो मौत तॾहिं ॾियो जॾहिं अखियूं न हुजनि हाणे अखियूं मूंखे मिली वयूं आहिनि बादशाह वटि वठी आया अखियूं मिली वयूं बादशाह तो चवे चरिया इन दरबार में कई बादशाह हिकिड़े पलक जे अंदर बादशाही वठी विया तोखे घुरणो न पियो अचे कंहिंजे दर तां अखियूं मिलियूं अथई अखियुनि में लुड़काणे के पियो ये सब तुम्हारा करम है आका
तई भला रात आधी चढ़वारी बैठा यो के जो कर्म सब जे जो ये सब तुम्हारा कर्म है आका के बात अब तक बनी होगी है कोई सलीका है आरज़ू का इश्क जो वरी मैदानी अलग साईं जो एडे वञो तॾहिं घिड़ी पिसी हाँ कोई सलीका है आरज़ू न बंदगी मेरी बंदगी है लाड़काने बारात खड़ी चो ये सब तुम्हारा कर्म है आका